जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आ गया हूँ नया अंदाज नया मुकाम के चलते सिटी अशरज विनायक, राजश्री विनायक विथ बबलू भैया। आज विथ ली भी आए हैं। काबर कि आज हे हमर ले शुरू हो गए मया कहानी के दमदार जोन चलते आवत हे, जोन 5 मई के जोन चालू हो रहिस हवय, ले शुरू हो गए मया कहानी, आज भी चलत हे। आज संडे स्पेशल हे अउ आज संडे स्पेशल में का कंडीशन रही, वो देखे बर हमन प्रभात टाकीज पहुँचे हन। अभी तो टाइम हे, अभी भी पब्लिक मन आवत हे भाई, अउ कतको पब्लिक मन तो अपन अपन जगह पोगरा बैठे। काबर कि ऐसे वक्त आ रहिस हे जब वो पब्लिक मन हा डबल टिबल जाके देखत रहिस हे अउ खड़े खड़े पूरा 2.5 घंटा के पिक्चर ला खड़े खड़े देखत रहिस हे। तो वही अंदाज में हमन फिर से आए हवन। अउ ये देख लो प्रभात टाकीज के नज़ारा, अभी तो पब्लिक आए नहीं हे। पब्लिक के आए से पहले हमन ह फिल्म कैसे हे, का हे, तल जानते हो। अउ हमर ली भाई भी कुछ बोलना चाहत हे एकर बारे में, का बोलना चाहत हो भाई? जय जोहार, बहुत अच्छा लगत हे आज आए हैं। छठवां या सातवां सप्ताह हे, सातवां सप्ताह, छठवां सप्ताह हे। तो कहीं ना कहीं हमर पिक्चर एकदम ताबड़तोड़ कमाई कर रहे, तभो ले अभी भी हमर थिएटर से नहीं जाते, मतलब 100 दिन के आशा हे। 100 दिन के आशा हे। है ना? तो काबर कि ये 100 दिन चले के प्रयास में हे, काबर कि जेन चल हंस झन पगली फंस जबे के जोन दौर रहिस हे, मोर छइयां भुइयां के जोन दौर रहिस हे, वही दौर अभी फिर से इकट्ठा हो गए, हमर ले शुरू हो गए मया कहानी के चलते। काबर कि जहाँ छोटे लाल साहू अउ सतीश जैन के जोन कारीगरी हे, जोन संरचना हे, इतना बेहतरीन रहिथे, जेला हर पब्लिक एंजॉय कर सकथे, है ना? तो यही भांति हमन चैनल में जुड़े रहा, देखते रहा। अउ हमन पब्लिक रिव्यू, अब देखो टिकट काउंटर भी चालू हो गए हे, मैं दिखाना चाहता हूँ। ये दे, टिकट काउंटर चालू हो गए, देख भाई मन हा टिकट खरीदत हे। अब एक समय ऐसे रहिस कि टिकट लेके भी बाहर खड़े होए पड़तिस हे। अउ आज संडे स्पेशल हे, अउ आज संडे स्पेशल में हम फिर से आए हन सतीश जैन कृत ले शुरू हो गए मया कहानी। अउ जेकर निर्माता रही छोटे लाल साहू जी, निर्देशक सतीश जैन रहिस हे। ओकर गीत संगीत के बात अगर करे जाए तो जम्मो गीत ला हमर सतीश जैन सर ह लिखे रहिस हे, अउ संगीत ला दे हवय सुनील सोनी जी, है ना। ये सब सह निर्माता के बात अगर करे जाए, टिकेश्वर साहू जी, खिलेश्वर साहू जी रहिस हे, छायांकन ला निभाए रहिस हे सिद्धार्थ सिंह जी ह, अउ सतीश जैन सर तो अपन गीत ला लिखे रहिस हे, तुरेंद्र पटेल जी कोरियोग्राफर करे रहिस हे, संपादन करे रहिस हे तुरेंद्र पटेल जी ह, कोरियोग्राफर ला चंदन दीप जी ह, अउ ऑडियोग्राफी प्रबोध रंजन जी ह संभाले रहिस हे, अउ असिस्टेंट डायरेक्टर में रहिस हमर सलीम अंसारी जी ह, अउ मुख्य सहायक निर्देशक में भूपेंद्र चंदनिया जी रहिस हवय, प्रोडक्शन मैनेजर आलेख चौधरी जी के रहिस हे, मेकअप मैन रहिस हे गोरा जी ह। ऐसे तमाम हमर कलाकार मन ह, एमा प्रवीण दास मानिकपुरी के अगर बात करे जाए तो ग्राफिक्स ला संभालिस हवय, अउ एक्शन मास्टर रहिस हे कोटम्बू बाबू, अउ पीआरओ रहिस हवय दिलीप नाम पल्लीवार जी ह, अउ मंडल ग्राफिक्स के तो कहना ही का हे। तो ये जम्मो चीज रहिस हमर ले शुरू हो गए मया कहानी में, जो मया कहानी मया रचत हे, अउ इतिहास रचत हे, ओकर कहना ही का हे। तो मिलथन हमर पब्लिक के बीच अउ नेक्स्ट वीडियो में। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। देखो पिक्चर फर्स्ट शो निकल गए हे, कैसे लगिस काका पिक्चर का? जबरदस्त लगिस हे काका। हाँ, बढ़िया लगिस नहीं? बिल्कुल एकदम। देख लो भैया पिक्चर पब्लिक मन के, पिक्चर कैसे लगिस? बने लगिस। बढ़िया, राइट है, राइट है। देख लो भैया भीड़ कैसे निकलत हे ताबड़तोड़ होके, है ना? कैसे लगिस सियान पिक्चर का? कैसे लगिस हे, बताओ भैया। मस्त पिक्चर हे ना? मजा आ गया। मया के कहानी। कैसे लगिस पिक्चर? कैसे लगिस आंटी पिक्चर? पिक्चर के बारे में कुछ बोलहू, कैसे लगिस पिक्चर? अरे बहुत बढ़िया। बहुत बढ़िया कहा भैया। देख लो भैया भीड़ कैसे ताबड़तोड़ निकलत हवय। सप्ताह आज से शुरू हो गए और ये दिन आप लोग अउ ये रिव्यू के माध्यम से हम पब्लिक ला बताना चाहत हन कि ऐसे पिक्चर जोन इतिहास रचत हे अउ ऐसे पिक्चर जोन परिवार ला लेके आवत हे। कैसे लगिस पिक्चर का? एक नंबर पिक्चर है भाई, जबरदस्त। तो गाना कन गुनगुना दो, कैसे लगिस गाना? गाना एक नंबर गाना लगिस, शुरू हो गई मया की कहानी। देखो, कहानी हो गई शुरू, अउ पब्लिक मन आवत हे। ये देख लो, हमर पब्लिक मन ह एकदम खतरनाक निकल गए हे। तो संगवारी हो देख सकत ह, छठवां सप्ताह के पहला शो के फर्स्ट डे के भीड़ आप मन देख सकत ह, बहुत ही ज्यादा भीड़ अभी भी चलत हे रायपुर के प्रभात टाकीज में। आप मन देखावत हन। अरे भाई इधर आ जा भाई, चिल्ला रहे हैं। देखे सकत हो, जतके पब्लिक अंदर से बाहर आवत हे, वैसने बाहर से अंदर भी जावत हे। तो अंदर बाहर खेलत हे मन हा। तो भाई मन से निवेदन यही रही कि व्यवस्था बनाए रखय, काबर के पिक्चर ऐसे हे कि भीड़ भाड़ बहुत ज़्यादा है। ये पब्लिक बोलती है भाई, क्या क्या बोलती है, ये तो देखेंगे। देख लो भीड़, प्रभात टाकीज के भीड़, खतरनाक भीड़। कैसे लगिस दीदी पिक्चर वो? कैसे लगिस दीदी? कैसे लगिस पिक्चर? कोई बताओ पिक्चर के बारे में। बहुत अच्छा। आप मन बताओ। एक नंबर। पिक्चर कैसे लगिस नोनी? एमन तो मुंह लुकात हे रे भैया। कैसे लगिस पिक्चर? अइसने पिक्चर अउ आना चाहिए नहीं? देख लो भाई, सब मन खुशी खुशी निकलत हे पिक्चर देख देख के। तीसरा बार। बाप रे, तभो नहीं मन भरे। तो चौथइया बार लगे रही तो फिर आबे। वाह। कै बार देखे हो? कै बार हो गया? चौथा बार है। दीदी, आप लोग का बोले? चौथा बार है। एक बार, पहला बार है। दीदी, आप लोग का बोला? तीसरा बार है। तीसरा बार है, चलो ठीक है। तुमन ला कैसे लगिस हे पिक्चर वो? बहुत अच्छा लगिस हे। देख लो भैया, पब्लिक हा ऐसे हो गए हे, उड़ा गए पिक्चर के देखे। ये हो गए, ले शुरू हो गए, मया कहानी के दौर है। शूटिंग करा सका? तो संगवारी हो, देखा बहुत ज़्यादा यहाँ पर भीड़ हो चुकी है। पिक्चर के रिव्यू। देख सकत हो कि कतका भीड़ है, क्रेज है, और अभी सेल्फी स्टाइल चलत हे, सब झन अपन अपन मोबाइल के सहारा से कैप्चर करे के प्रयास करत हे कलाकार मन ला, काबर कि ये कलाकार मन ही ये फिल्म ला हिट करा हे। और देखो पब्लिक मन की भीड़, खतरनाक भीड़ है अभी भी। जतके भीड़ अंदर है, उतके भीड़ बाहर भी है। तो संगी मन से यही अनुरोध करबो कि हमर पिक्चर, छत्तीसगढ़ के पिक्चर, जतका भी जम्मो पिक्चर आथे, देखत हो पब्लिक मन कैसे फोटो शूट करावत हे, सब अपन अपन पारी के इंतजार करावत हे, सब अपन अपन दौर ल जियत हे। और ये दौर ही खत्म होने वाला नहीं, काबर कि ये मया कहानी सबके कहानी है, घर घर के कहानी है। देखे सकत हो, देख लो, इंटरवल हो है, इंटरवल के नज़ारा है। ऐसे नज़ारा हमला हर शो में मिलथे। ये छत्तीसगढ़ के फिल्म ले शुरू हो गए मया। ये पप्पू सर है, पप्पू सर के देखे सकत हो, पूरा टमाटर और ओकर रेट बढ़ा दे हे, टमाटर और भिंडी के। ये प्रिंसिपल सर है और ये जज सर है, ये हमारे इंस्पेक्टर सर है, ये हमारे हीरोइन कास्टिंग के चाची जी है और माँ के रोल करे रहिसे मन। और ये दोस्त रोल निभाए रहिसे, चुलबुलहा कलाकार। Thank you भाई। मोर सीजी यशराज विनायक। अब देख सकत हो भैया, इंटरवल हो गए, ले शुरू हो गए मया कहानी के। और मया कहानी ऐसे कहानी है जेला दर्शक मन भरपूर मया दुलार देवत हे, और वही मया दुलार हमन दिखाए के प्रयास करबो हमर चैनल के माध्यम से। तो चैनल में जुड़े रहो। देख, जय छत्तीसगढ़ सर, हमारे भिंडी और टमाटर के रेट बढ़ाने वाले कलाकार आज ले शुरू हो गए मया कहानी के माध्यम से। ऐसे ताबड़तोड़ डायलॉग मारे हे कि आज भी मुंहजुबानी लोगन मन ला याद हे। तो का कहना चाहत हो सर दर्शक मन ला फिल्म के माध्यम से? जय जोहार, जय छत्तीसगढ़। भिंडी टमाटर तो का है, गर्मी कारण बढ़ गए है, बाकी बोलना पड़थे अपन छत्तीसगढ़ के जो सब्जी है तेला अपन ला ऊपर भी तो उठाना है, भूपेश बघेल के सब्जी ला। तो एक महीना से भी ज्यादा हो गए सर, मूवी छठवां सप्ताह शुरू है आज। हाँ। का बोलना चाहता छत्तीसगढ़ के जनता मन ला, आप मन के एक्टिंग अभी बहुत अच्छा पसंद करा थे। तो का है ना, डायरेक्टर जो काम देथे ना, वो में डायरेक्टर के हाथ रहिथे, अब हमन का करबो। अच्छा सर, ये मूवी के एक्सपीरियंस आप मन से जानना चाहबो, का अनुभव से आप मूवी में काम करे, सतीश जैन के प्रोडक्शन मूवी में काम करे, बहुत शेयर करा आप मन। काबर कि पप्पू चंद्राकर बहुत कमे बड़े पर्दा में नजर आथे, ये तो लोक कलाकार है, और लोक कलाकार में तो तहलका मचा के आज बड़े पर्दा में तहलका मचात हे, तो कैसे देखत हो एला? वो का है ना, हम लोक संगीत में रहेन पहली, लोक रंग अर्जुंदा से मंच में काम करत रहेन, तो अपन रेगुलर तो वही चले, प्रोग्रामे है 75 दिन कम से कम, ओमे रिहर्सल लग जाए 75 दिन, इसलिए 150 दिन तो इसमें निकल जाए, साल पूरा हो जाए। हाँ, साल पूरा हो जाए मंच में, बरसात आ जाए। अब फिल्म में काम करना रहे, दाऊ जी की फिल्म में काम करना, कभी भूपेंद्र साहू की, तो छोटे छोटे ऐसे काम करत रहा। अब भैया देख परिस सतीश जी, ओकर ये मैडम भी, तो ये मन देखिन यूट्यूब में, तो उत्तम जी के फिल्म रही इंटरव्यू, तो ये मन अपन फिल्म में लेके कोशिश करी, तो बुलाई तो आए, तो रोल भी दी, यही प्रभाटा के भी दिन में आए रहे मिस्टर मजनू देखे ला, तो भैया का तो बुलवा, तो बोलते कि अपन फिल्म में काम करना है यार, तो फिल्म में जाना है। तो कहाँ जाना है भाई? जाना है, जाना है, वो गाना है। अच्छा सर, ये मूवी बहुत सारा आप मन के डायलॉग वायरल होवत हे, जैसे कि वो विद्यासागर आप मन बोलता कि बने पढ़ बेटा, नहीं तो जिंदगी यही। हाँ। वो डायलॉग में थोड़ा बोले। वो का है, रोज लेट करे ना तो ओला बोलना पड़ जाए, अरे बेटा पढ़ाई में ध्यान दे रे, नहीं तो ई कक्षा में जिंदगी पहा जाई रे। ऐसे समझा। अब विद्यासागर ला खेक्सी कटिंग, अब ये सब चीज में आप मन इनवाइट करे, पूरा बतौर कैरेक्टर आप मन ओला दम ताड़त रहे हो, एक मास्टर की भूमिका बहुत खूबी निभाए, अपन कॉमेडियन के भी रोल बना रखे हो, एक टीचर की भी भूमिका। कैसे चैलेंजिंग रही सर आप मन के कैरेक्टर? हाँ, अब जैसे रोल मिले रहिथे तो ओमे जीना पड़थे, तो चैलेंजिंग कहो या कुछ भी कहो, काम में। काबर के पप्पू चंद्राकर ला विशेष तौर पे कॉमेडियन के रूप में जानथन, और आप मन ला जवाबदारी दे रहिस एक टीचर के, जी। और वो भी हमारे विद्यासागर जी के। जी हाँ जी। है ना? तो कैसे लगिस हे आप मन एक पिक्चर करके? मैं पहले टीचर वीचर तो बनते नहीं रहे हूँ, हैं, टीचर के मूड में रहिबे नहीं करो, सुबेरे टीचर मन से घूमे भी जाता हूँ। तो सर जी टीचर के जब रोल दिस ना, तो सर मन के देख के, एक्टिविटीज देख के, यानी पेश करना चाहे थोड़ा फिल्म में, तो ये सब टीचर के काम, टीचर। और जहाँ तक हम देखथन रिंगटोन के, आप मन बखूबी रिंगटोन ला बजात रहिथो सर, ये छेड़े बर बजात रहिथो कि अरे नहीं, अचानक बज जाथे वो। अच्छा, अच्छा। यानी अचानक बातचीत करत हन, तो अचानक मोबाइल आ जाथे, तो वो कहानी से मिलती जुलती रहे, तो ओकर पिताजी ल बहुत खराब लगे, तो मैं काहे हमेशा रिंगटोन बदलत रहा। मतलब लोगन मन ला सुनावत रहा। हाँ, मोर सुने की इच्छा रहे ज्यादा। अच्छा। मैं अपन मोबाइल में ना रिंगटोन बदलते रहा, तो वो काहे ओकर स्टोरी से मिलती जुलती हो जाए वो, तो ओला बहुत बुरा लगे प्रिंसिपल ला। तो ये स्टोरी के मांग रहिस कि अपन के खुरापाती दिमाग रहिस सर? खुरापाती मोर नहीं रहिस हे, वो मैं डायरेक्टर जी के रहिस हे, खुरापाती है। काबर के पप्पू चंद्राकर ला इसके तड़का लगा के बहुत एक्सपीरियंस है लोक कला मंच के माध्यम से, और वही तड़का हमला ले शुरू होगे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ सर। ये हमर चलत हे ले शुरू होगे मया कहानी। अब ये 40वां दिन पार करत हे, 50वां दिन में पहुंचत हे, त कैसे एंजॉय करत हो सर ये पल ला? जब जब सतीश दादा के पिक्चर आथे, तो छत्तीसगढ़ की फिल्म इंडस्ट्री पर एक त्यौहार के फेस्टिवल हो जाथे। और 40 दिन आप मन बोलत हो, मैं तो बोलत हूँ कि 100 दिन के ऊपर ये पिक्चर जात हे, तो 40 दिन तो बहुत कम है अभी। अभी तो इंतजार करो, 100-150 दिन आप मन ला ये पिक्चर देखे ले मिल जाही। काबर कि इतना कमाल पिक्चर है, तो पूरा छत्तीसगढ़ ला देखना है ला। और मैं तो सुने हूँ कि बहुत जन 30-30 बार देखे हैं पिक्चर ला, तो आप मन सोच सकते हो कि कितना मया, कितना प्यार। आप मन सर कितना बार देखे पिक्चर ला? मैं दो बार देखे। कहाँ कहाँ देखे सर? मैं प्रीमियर में आए रहे, वहाँ देखे हूँ, मॉल गए रहे। अब ये हमर इंडस्ट्री पर बहुत सुनहरा पल है सर। एक अभी तो हरेली चालू नहीं होए, आए नहीं है, लेकिन हमर इंडस्ट्री के हरेली चलत हे। मैं जैसे बोले पहले कि जब जब सतीश दद्दा के फिल्म आथे, वो छत्तीसगढ़ पर एक त्यौहार हो जाथे। तो अभी तो ये आज हमन हरेली के इंतजार करत हन, हरेली के तिहार, अभी ये मया के तिहार चलत हे और ये तिहार जाही अभी 15 अगस्त, ओकर बाद सितंबर, ये तिहार चलत रही। चलते रही। हाँ। अभी तिहार चलते रहा है, काबर के हमर छत्तीसगढ़िया मन बर घलो एक मनोरंजन के साधक। हाँ, मनोरंजन है। और जब जब सतीश दादा की पिक्चर आए, तब तक वो प्रूव करे कि हर बार, एक पहली जो हंस झन पगली में आप मन देखे रहे हो, वो भी ऐसे ही एकदम भारी भीड़ चलत रही, वैसी ये भी चलत है। तो जब जब ओकर पिक्चर आथे, छत्तीसगढ़ के जनता मन पूरा प्यार में। अच्छा सर, आप मन कब आवत हो एकदम दमदार रोल में, एकर बारे में बताओ, अपन मूवी बारे में। और बहुत सारे पिक्चर अवैया है ये साल, अभी चार पांच पिक्चर है अवैया है। अभी माटी पुत्र आही, दूल्हा राजा आही, मिस you more sweet heart आही, बाजीगर आही, और मोर बाई हाई फाई वो आही। तो बहुत सारे दुनिया का सर? हाँ? दुनिया में? हाँ, दुनिया में अमलेश नागेश हीरो हे और मैं वो फिल्म के विलन हूँ। अरे वाह। तो गुइयां दिसंबर में आ जाही, गुइयां आप मन देख सकते हो। आप मन के एक पिक्चर देखे रहेन सर, मार डारे मया में, इतना कॉमेडी अंदाज में आ रहे, इतना बेहतरीन दर्शक मन मया दुलार दिस हे। और ओला त्याग के अपन विलन में आवत हो, विलन के किरदार निभात हो, कैसे ओला प्रिपेयर करत हो सर आप मन अपन आप ला? कलाकार बर ना कैरेक्टर होथे, चाहे वो नेगेटिव कैरेक्टर हो, कॉमेडी कैरेक्टर हो, चाहे कोई और कैरेक्टर हो। अभी एक माटी पुत्र एक पिक्चर आथे वो, ओमा पॉजिटिव कैरेक्टर करत हो, लेकिन एकदम सीरियस रोल है। तो आप मार डारे मया में कॉमेडी देखे हो, आप माटी पुत्र में सीरियस रोल में देखहू मोला, गुइयां में अगेन विलन के रूप में देखहू आप मन, और बाजीगर आथे, ओमा अगेन मन कुरैशी के साथ है, ओमा अगेन विलन के रूप में देखहू। तो अलग अलग कैरेक्टर, जो जैसे जैसे कैरेक्टर मिलत रहिथे, वैसे वैसे कैरेक्टर करता हूँ। अच्छा सर, ले सुनो ना मया कहानी के कौन सा गाना आप मन ला अच्छा लगथे, थोड़ा गा के बता। मोला पूरा गाना पसंद है। पूरा गाना पसंद है। जब जब अभी हमन शूटिंग करत रहे अमलेश नागेश के साथ गुइयां, तो हमन रोज गाना गान, लेकिन एक गाना बहुत गात रहे, वो गाना रहिस मोरो, मोला गाना नहीं आय यार। तो शुरू हो जातिस। मोरो शुरू हो जातिस मया के कहानी, एक घाव तो मोर कोती देख लेते। ये गाना बहुत, अब पूरा गाना बहुत अच्छा है। मोला देखे में सबसे अच्छा गाना लगथे जो टाइटल सॉन्ग एकर, जो छत्ता लेके ले शुरू हो गे मया के कहानी, मोर सबसे फेवरेट वो विजुअल है। वो जब जब वो गाना ला देखता हूँ, मोर रोंगटा खड़ा हो जाता है। हमर अगर कहा जाए सर, छत्तीसगढ़ के जोन छालीवुड है, ओकर इतिहास ला अगर देखे जाए तो ये 25-26 वर्ष हो गए संघर्ष के, अपन मुद्दा रख के आवत है पिक्चर के माध्यम से। तो कैसे देखत हो सर हमर इंडस्ट्री आज कौन से? देखो, इंडस्ट्री डेफिनेटली अभी 18, 19, 20 साल होए हैं इंडस्ट्री ला अपन काम करत करत। और बहुत ज़रूरी है कि इंडस्ट्री में हिट फिल्में, ज़्यादातर हिट फिल्में आए। अभी एक एवरेज अगर मैं बताऊं तो साल के करीबन 30-32 फिल्म बनत हे साल के। अब 30-32 फिल्म में अगर 10 फिल्म हिट नहीं होही तो इंडस्ट्री बर खतरा है। तो हर बार सतीश जैन ला ही प्रूव करे ल पड़थे, वही प्रूव करथे कि पिक्चर हिट है। दूसरा ला सीखना चाहिए। मुंबई नहीं जा सकते। नहीं, अब मतलब मुंबई से भी आके यहाँ बहुत झन पिक्चर बनात हे और बहुत कुछ करत हे, लेकिन ऐसे का करत हे सतीश जैन ह, ओला सीखना चाहिए। और बिना सीखे सब मैदान में टूट पड़थे, तो बिना सीख के तो कुछ भी हासिल नहीं होय। तो सीख के आओ, बढ़िया फिल्म बनाओ, छत्तीसगढ़ के जनता मन प्रूव कर दिही, अपन मया दुलार जरूर दिही। देख सकत हो आप मन, आज 40वां दिन भी हाउसफुल चलत हे। तो अगर अच्छा फिल्म बनाहू तो काबर नहीं आही जनता, लेकिन जरूरत है कि सीख के आओ और अच्छा फिल्म बनाओ। और कहीं ना कहीं हमर राज्य सरकार से मांग रहिथे कि फिल्म सिटी के, फिल्म सिटी, मैं ओकर पक्ष में नहीं हूँ। फिल्म सिटी से ज़्यादा इम्पोर्टेंट है छत्तीसगढ़ में फिल्म इंस्टीट्यूट। इंस्टीट्यूट होही तो नवा नवा विद्यार्थी निकली, नवा नवा आदमी मन सीख के निकली। इंस्टीट्यूट की ज़्यादा ज़रूरत है, मोला नहीं लगे कि फिल्म सिटी की ज़्यादा ज़रूरत है, काबर कि नया रायपुर अपने आप में एक पूरा फिल्म सिटी है। तो नया रायपुर ला हम फिल्म सिटी समझथन। तो और पूरा छत्तीसगढ़ फिल्म सिटी है। आप कोई भी कोना चले जाओ, आप बस्तर डहान चले जाओ, आप अंबिकापुर डहान चले जाओ, जशपुर तरफ चले जाओ, आप कवर्धा तरफ चले जाओ, राजनांदगांव चले जाओ, हर जगह फिल्म सिटी है। छत्तीसगढ़ बड़ खूबसूरत जगह है, तो एक जगह बांधे नहीं जा सके। तो मैं फिल्म सिटी के फेवर में नहीं हूँ, मैं फेवर में हूँ कि फिल्म सिटी की जगह फिल्म इंस्टीट्यूट खुले और नवा नवा छात्र आए, नवा नवा लोग सीख के आए, कैमरा सीखे, डायरेक्शन सीखे, एक्टिंग सीखे, सीख के आए। तो सीख के आए में वो काम बहुत अच्छा हो। तो एकर लिए का पहल हो सर हमर इंडस्ट्री के द्वारा, इंस्टीट्यूट के? इंडस्ट्री के द्वारा तो हर समय मांग तो इंडस्ट्री करत हे और इंस्टीट्यूट के भी मांग हे। और एकर साथ साथ आप मन जानत हो कि एक आंदोलन हमन करे रहेन, तो आंदोलन में भी ये सब बात, सब मल्टीप्लेक्स के लिए। हाँ, मल्टीप्लेक्स भी रहिस ओमा, इंस्टीट्यूट भी रहिस ओमा, और भी बहुत सारा सब्सिडीज, जैसे दूसर गवर्नमेंट, यूपी गवर्नमेंट है, एमपी है, महाराष्ट्र गवर्नमेंट सब्सिडी देत हे, तो छत्तीसगढ़ ला बहुत ज़रूरत है। काबर कि यहाँ हमर इधर सिनेमा बहुत कम है। मुश्किल से 40 सिनेमा में फिल्म लगथे। अब 40 सिनेमा में ये रेवेन्यू जनरेट करना, जो आप मन देखत हो कि एक भोजपुरी फिल्म हो, वो 400 सिनेमा में रिलीज होथे। वैसे हिंदी सिनेमा 2000, 1500, 2000 स्क्रीन में रिलीज होथे और छत्तीसगढ़ी सिनेमा 30 स्क्रीन में रिलीज होथे। ओकर बावजूद भी ऐसे कलेक्शन लाथे, तो ये तो छत्तीसगढ़ के जनता मन के प्यार है। लेकिन सरकार ला बढ़ना चाहिए, आगे आके हाथ बढ़ाना चाहिए। जैसे साउथ में अम्मा थिएटर के कल्चर है, वैसे ही यहाँ ब्लॉक स्तर में छोटे छोटे सिनेमा हॉल खोलना मोर हिसाब से बहुत ज़रूरी है। 100-150 सीट के सिनेमा हॉल पूरे ब्लॉक स्तर में खुले, वो तरफ ज़्यादा सरकार ध्यान दे तो फिल्म बर बहुत अच्छा होगा। नहीं, हमन कलाकार के बतौर हमन ह तो एक बात ला रखथन, तो ऑडियंस भी अगर एक बात ला रखे तो ज़्यादा सरकार के बीच जाए। ऑडियंस भी रखथे, ऑडियंस भी रखथे। हमर जो कमेंट आथे, हमर जो मोर फेसबुक पेज में और बाकी जगह इंस्टाग्राम में जो कमेंट आथे, ओमा बार बार लिखथे कि सर, बड़ा दुरिहा है सिनेमा हॉल, नहीं जा सकन, यूट्यूब में रिलीज कर दो, यूट्यूब में देख लेबो। लेकिन यूट्यूब में रिलीज करना सोल्यूशन नहीं है, इंडस्ट्री खत्म हो जाएगी यूट्यूब में अगर पिक्चर आई बार बार। तो अब वो तो अलग बात है कि जनता मन आथे, देखथे, और मैं बोल रहा हूँ छत्तीसगढ़ में अच्छी, बढ़िया पिक्चर बनाथे, लेकिन बहुत ज़्यादा कड़ा मुकाबला है। अब आज की डेट में तो साउथ इंडस्ट्री भी पैन इंडिया इंडस्ट्री हो गए, मतलब साउथ की पिक्चर भी अब हिंदी में रिलीज होवत हे। पहले तो सिर्फ बॉलीवुड की पिक्चर आत रहिस, अब तो अंग्रेजी हो गए, साउथ के हो गए, इतना सारा कंपटीशन है। ओकर बीच में हमारे एक छोटे से इंडस्ट्री के फिल्म आना, वो अपने आप में बहुत बड़ा चैलेंज है। और ये चैलेंज अभी तक तो हर बार सही साबित करके दिखाए हे सतीश जैन ह। उम्मीद है कि दूसरा डायरेक्टर मन भी ऐसे कुछ करे। बहुत बहुत धन्यवाद सर। बहुत बहुत धन्यवाद। जय जय छत्तीसगढ़ सर, स्वागत है हमर चैनल में। आज जे शुरू हो रहिस हे 5 मई के ले शुरू हो गए मया कहानी, वो कहानी ऐसे चलत हे कि आज 11 जून आ गए हे, वो कहानी शुरू हे तेन शुरू हे। तो कैसे खुशी जाहिर करत हो जनता के बीच में? ये ले शुरू हो गए मया के कहानी है, ये खत्म नहीं होए कभू, चलत रही। अच्छा। लगातार, लगातार अभी छठवां हफ्ता है। ऐसने पता नहीं, मतलब मैं तो नहीं बोल सका, हो सकत है ऐसने बहुत छठवां हफ्ता है, बहुत अकन। और चलत रही, बस ये पब्लिक के मया है। लेकिन सिरावे नहीं। कभू नहीं सिरावे। है नहीं? हाँ। तो कहीं ना कहीं अब जम्मो कलाकार मन बहुत उत्साहित है, हर्षोल्लित है, और ऐसने पिक्चर चलते रहा है। काबर कि हमन एक पिक्चर देखे रहे, हंस झन पगली फंस जाबे, एक पिक्चर देखे रहे, झन भुला माँ बाप ला, एक पिक्चर देखे रहे, मोर छइयां भुइयां देखे रहे, जेन इतिहास पे इतिहास रच जाते। हाँ। और ये ऐसे एक बगिया के फूल है मन हा, जेन महकते जाते। अच्छा सर, अच्छा सर, एक पिक्चर के एक्सपीरियंस के बारे में आप मन से जानना चाहूँ, का एक्सपीरियंस रहिस हे पिक्चर ला? देखो भैया, सतीश भैया के साथ काम करे के एक्सपीरियंस एकदम अलहदा रहिथे, एकदम अलग रहिथे। यहाँ काम करे के बाद में लगथे कि कुछ काम करके निकले हैं, नहीं तो का होथे कि जैसे डेली के काम आ रहे, गेन वहाँ मार्केट सब्जी खरीदे ना गेन, वैसे टाइप के रहिथे। हाँ। लेकिन सतीश भैया के साथ काम करे के बाद लगथे कि धन्य माना था। ये दारी काम करके निकले हैं और मजा आथे करे में। बिना ओकर फिर ऐसे लगथे सब्जी भाजी खरीदता। अच्छा सर, एक पहले आओ, आप मन के कौन कौन सा मूवी रहिस जेन में अपन काम करे रहे, छत्तीसगढ़ी पिक्चर हो या फिर कोई पिक्चर? बहुत अकन पिक्चर रहिस, काम करे हो, जैसे फेमस एक पहले हमेशा हीरो के काम करे हो, तोर खातिर आप मन हो सकत देखे हो। हाँ, हाँ। वो बहुत अकन पिक्चर रहिस। और सतीश भैया के फिल्म से ही मैं नेगेटिव रोल या फिर कोई भी कैरेक्टर रोल करे चालू करे। तो ये दौर ला जिए हो अपन एक नेगेटिव किरदार निभाए पुलिस इंस्पेक्टर के, काबर के पुलिस इंस्पेक्टर हम एक समझथन कि हमर रक्षक है, और अपन भक्षक के रोल निभाए हो, तो मैं कैसे अपन आप ला तैयार करे हो? एक चीज बताओ, ये थोड़ा सा हट के बात है। अब जैसे आप मान लो चाचा हो, जेन कैरेक्टर में करे हो, आपके बड़े भाई के लड़की ला अगर कोनो कुछ करथे तो आप का करहू? ये फैमिली मैटर हो जाए, पर्सनल हो जाथे। पिक्चर में भी पर्सनल है वो चीज। हाँ। पिक्चर में भी ओकर चाचा रहे हो ना मैं, हीरोइन के। हाँ। तो मैं अपन किरदार ला अपन ईमानदारी से निभाए हूँ, बाकी पब्लिक पसंद करत हे। नहीं, पब्लिक तो पसंद करत हे सर, पब्लिक काबर के वो मन जानत कि ये मन एक्टिंग करत हे, लेकिन एक रोष होथे कि भाई पुलिस मन ला ऐसे नहीं करना चाहिए, काबर कि कई कमेंट भी आथे कि भाई पुलिस वर्दी में रह के एक कानून कायदा सब चीज रखवाला जेला बोले जाथे, कानून कायदा सब बर होथे, लेकिन ऐसे नहीं कि वो बोलथे नहीं कि डायलॉग में आथे कि तुमन जम्मो झन मिल के मोर बेटा ल फंसावत हो। हाँ। ये वाला कैरेक्टर जो आथे, तो ये चीज हमर पुलिस मन बर एक नुकसानदेह घलो साबित हो, काबर कि एक रियल स्टोरी है और बहुत प्यारा कहानी रचना वाला रचनाकार है, तो कहीं ना कहीं हमन उम्मीद यही रखथन कि पुलिस के हमन अच्छा स्वरूप देखन। बिल्कुल। एकर बारे। एमे का होथे कि जब चोट लगथे कोनो ला भी, कोनो ला भले दिल में लगे या शरीर में लगे, चोट लगथे तो बहुत जोर के आवाज निकलथे। वो आवाज का निकलथे? अदई। अदई करके निकलथे ना आवाज। सीधी सीधी बात वो हरे कि जब भी चोट जेन ला लगथे, ओकर दर्द ला उही समझथे। वो पुलिस इंस्पेक्टर हो, चाहे वकील हो, चाहे जज हो, चाहे एक आम आदमी हो, वो दर्द ला वो कैसे व्यक्त करथे, वो ओकर ऊपर डिपेंड करथे। हमन ओला कैसे चेंज कर सकत हन? तो ये पिक्चर के माध्यम से हमर ऑडियंस मन ला का संदेश देना चाहत हो सर? पिक्चर के माध्यम से ऑडियंस को यही संदेश है कि आप लोग आइए, आप मन आवव, ये पिक्चर ला देखव, और जतना पॉजिटिव चीज है ओला लेवव, और नेगेटिव चीज जैसे पुलिस के कैरेक्टर ओला छोड़ दव। और हमेशा हर पिक्चर से पॉजिटिव चीज लेना चाहिए और नेगेटिव चीज ला छोड़ देना चाहिए। तो एक आपने नेगेटिव तो निभाए, पॉजिटिव और दिखा दव, एक गाना गुनगुना दव सर। कौन सा गाना? मोर सबले पसंदीदा गाना है पिक्चर के, पहला गाना। आप मन तो देखे हो पिक्चर। शुरू हो गया। करंट। मोरो शुरू हो जातिस मया के कहानी, एक घाव त मोर कोती देख लेते रानी, मोरो शुरू हो जातिस मया के कहानी, एक घाव त मोर कोती देख लेते रानी। बहुत बहुत धन्यवाद सर। जय जोहार, जय छत्तीसगढ़। सप्ताह शुरू होने वाला है, शुरू हो गई मया कहानी, का बोलना चाहत हो? खुशी के मारे यहाँ कुछ बोले नहीं जात हे, का बोलना चाहत हे कथे तो, जेकर फिल्म अतिक हिट होए हे, आज एक महीना से ज्यादा होत हे, 40 दिन पूरे बर आत हे, छत्तीसगढ़ के जनता के अतका ज्यादा मया दुलार और सपोर्ट ये फिल्म ला मिलिस हे, ओकर बाद कहे के कुछ शब्द नहीं है, अलावा आभार व्यक्त करे के। काबर कि एक हमर ऑडियंस में भी इतना, मतलब, अतका बढ़िया फिल्म मिलके ओमन भी अपन आप ला धन्य महसूस करत हे कि ऐसे पारिवारिक फिल्म जेला हमन पूरा माई पिल्ला देख सकन, वैसे फिल्म भी आप मन बनाए हव और पब्लिक भी आप मन के आभार व्यक्त करत हे और आपो मन, यही तो छत्तीसगढ़िया अंदाज है। बिल्कुल। है न? बिल्कुल। तो आप मन ये कैरेक्टर में निभाए हव तो कैसे लगिस ये फिल्म में जब? प्ले करे हव, ये सब। हाँ, चाची के तो रोल करे हव, ऊपर से खड़ूस चाची के करे हव। जे अब तक के नहीं करे रहे हव ऐसना टाइप के नेगेटिव रोल। हाँ। लेकिन अब वो सतीश जैन जी हरे, ओला भरोसा रहिस हे कि नहीं, अंजलि कर लेही ये, ऐसे कहिके। अब ओला भरोसा रहिस हे, तेकर सेती वो पैसा। एक हमन मन कुरैशी सर के साथ आप मन दे माँ के रोल में देख रहे हैं, टंगिया उबारथे। अब यहाँ तो आँखी गुर्राथे, वो वाला बड़ा चैलेंजिंग मौका लगथे कि मैडम मन कैसे, मतलब, तैयारी कर लेवत हे ये सब चीज शूट में। बिल्कुल भाई, हर चीज बर तो तैयारी के जरूरत पड़थे। अउ सतीश जैन सर के जो स्क्रिप्ट रथे, ओमा बहुत ज्यादा तैयारी के जरूरत नहीं पड़े, काबर कि इतना क्लियर क्लियर रथे, वो ह बहुत अच्छा लिखथे। अच्छा मैम, का आप मन सोचे रहे पिक्चर इतना ज्यादा सुपर डुपर हिट हो सकत हे, ऐसे कुछ सोचे रहे? बिल्कुल नहीं सोचे रहे, कोई ख्वाब में भी नहीं सोचे रहे। बाकी झन के ला नहीं जानो, मैं नहीं सोचे रहे हूँ कि अतका हिट हो जाही कि मतलब 40 दिन भी पार करे के मौका आ जाही। अच्छा मैम, कुछ लोग मन भी पिक्चर के बारे में थोड़ा गलत कमेंट, निगेटिव टाइप में बोला, तो ओला का आप मन बोलना चाहते हो? देखो, फिल्म में नेगेटिव भी होथे, पॉजिटिव भी होथे, तो सब कुछ ला लेके चलना पड़थे। अउ रही बात नेगेटिव चीज के, त नेगेटिव अगर नहीं देखाही त जनता पॉजिटिव कैसे लेही? आज कुछ नेगेटिव रहिस हे, कुछ खराब रहिस हे, त उही जनता मन आज एला हिट बनाइन हे ना। तो कहीं ना कहीं संदेश तो जात हे समाज में कि अपन ला ये सब चीज नहीं करना चाहिए। चलो, फिल्म के माध्यम से जो होइच, वो तो एक फिल्म है, हाँ। एक मनोरंजन के लिए बने। बिल्कुल। लेकिन हमला का शिक्षा लेना है, पॉजिटिव लेना है कि नेगेटिव, तो पब्लिक के ऊपर डिसाइडेड है ना। बिल्कुल, बिल्कुल। देखो, जे पब्लिक हा यहाँ से निकल के बुराई करत हे ऐसे वैसे, तो उही पब्लिक के सेती तो आज 40 दिन भी पार हो गए ना। और 100 दिन भी पार हो तैयारी में। बिल्कुल, बिल्कुल, हम तो 50 दिन की पार्टी करने वाला हन अभी। ओकर बाद 100, बिल्कुल सक्सेस पार्टी करने वाला हन, जब सतीश सर के आदेश मिलही। ओकर बाद में हो सकत हे भगवान के कृपा 100 दिन के भी बरस जाए तो 100 दिन के भी पार्टी करबो, आप सब जन देखो भी। अब अगर हमारे इंडस्ट्री की अगर बात करे जाए मैडम, एक समय रहिस हे कि छत्तीसगढ़िया पिक्चर इसे कहा तो आदमी मुंह फेर के चल जाते। हाँ। और आज के ऐसे दौर चलत हे कि जब बॉलीवुड के पिक्चर ला बाइकाट करके छत्तीसगढ़िया पिक्चर के इंतजार करत। पीछे छोड़े केरला जैसे स्टोरी। अब हाँ, अभी देखो केरला स्टोरी आए रहिस हे, तेला ये फिल्म हा पीछे छोड़ दिस। ता मोला तो लगथे मोर असन कलाकार बर नहीं, बल्कि ये पूरा छत्तीसगढ़ बर गर्व के बात है। अतका सारा खामी निकाले के बाद भी आज फिल्म 40वां 50वां दिन में है। तो ये हम सब झन बर, चाहे वो पब्लिक हो, चाहे हमारी इंडस्ट्री हो, ये सब झन बर बहुत गर्व के बात है। तो मतलब यही दौर अगर चलते रहे तो एक दिन ना हमार फिल्म सिटी तैयार हो जाही छत्तीसगढ़ में। बिल्कुल हो जाही। और देखो, छत्तीसगढ़ अपन आप में एक खूबसूरत फिल्म सिटी तो हरेच हे, है ना? लेकिन एक बाय रिकॉर्ड कहा था मैडम। हाँ, हाँ। वैसनो तैयार हो जाही बहुत जल्दी, अगर ऐसना फिल्म चलत रही त, जनता के अतका प्यार मिलत रही त। तो हमार ऑडियंस मन ला अउ का भरोसा दिलाना चाहत हो पिक्चर के माध्यम से? बस अइसने देखत जाओ फिल्म ला, अइसने सबके फिल्म ला मया दुलार देत जाओ। बात ए फिल्म के नहीं है, सबो छत्तीसगढ़िया फिल्म मन ला, छत्तीसगढ़ी फिल्म मन ला आप सब झन के मया दुलार अउ आशीर्वाद के जरूरत है। अउ तभे हमर छत्तीसगढ़ के फिल्म इंडस्ट्री सक्सेस पाही। जब तक आप सब झन के मया दुलार नहीं मिली, कुछ नहीं हो सके। आप मन नेगेटिव किरदार तो निभा, लेकिन एक पॉजिटिव किरदार निभा के एक ठन गाना गुनगुना देते मैडम, ये फिल्म के। फेमस सॉन्ग है आप मन कभी रुलाथे टाइटल सॉन्ग। ले शुरू हो, कौन सा? एक ही लाइन याद है, ले शुरू हो वही, वही सीन सुना दो मैडम। ले शुरू होगे मया के कहानी, ले शुरू होगे मया के कहानी। अब नहीं आए, मोला गवाओ मत, गला बहुत खराब है। बहुत बहुत धन्यवाद मैडम। से भी ज्यादा होगे, आप मन की एक्टिंग बहुत ही पसंद करत हे, जनता मन ला का बोलना चाहत हो आप? धन्यवाद। मैं हाँ, मोर नाम है सुरेश गोंडाले। सब मन, जतका दर्शक मन हे, सब मन बहुत प्यार दुलार देवत हे फिल्म ला, और ये एकरे परिणाम है कि फिल्म अभी एक महीना से ऊपर होगे, लगभग 40 दिन के आसपास होगे, और जबरदस्त एकर प्रभाव है पूरा छत्तीसगढ़ में। जहाँ जहाँ से रिपोर्ट आत हे, बहुत बढ़िया एकर परफॉर्मेंस है, बहुत बढ़िया रिपोर्ट है। अच्छा सर, आपसे हम जानना चाहबो, आप मन के घर में कैसे और किस तरीका से क्लाइमेट है? आप मन ला इतना बड़े पर्दा में देखत हे जनता मन, तो का आप मन के घर में रिएक्शन है, का माहौल है आप मन के? घर के रिएक्शन बहुत अच्छा है, वो तो वो मन घर वाले में सब झन जानत हे, हाँ। है ना? बाकी भाई मन है, पर पूरा परिवार सब झन देख डरे हैं। हाँ, काबर बोले ना, छोटे बहन के बिलासपुर में, धमतरी में, सब झन देख डरे हैं। अच्छा सर, आप मन से एक बात हम जानना चाहबो, ये आपके कौन सा मूवी, फर्स्ट मूवी है कि डेब्यू करेंगे, कैसे भी ऑफर? नहीं, एकर पहले मैं वो करे हूँ, एकर पहले वो करे हूँ। तो सतीश जी के साथ में तीसरा मूवी है मोर, मोर छैया भुइयां से शुरुआत हो रही है, जेमे बबा के रोल करे रहे हूँ। अरे वाह। अच्छा, देखो भाई, आज मोला जानकारी मिलिस हे कि मोर छैया भुइयां के बबा ल खोजत रहेन, आज बबा मिल गे। काबर कि मोर छैया भुइयां पार्ट 2 के तैयारी जब चलत हे, हाँ। त हमन चाहत रहेन कि सब कलाकार से एक बार रूबरू होतेन, त आज बबा जी से मोर रूबरू होई। काबर कि बबा जी से लगबे नहीं करता ना सर। अच्छा, अच्छा, ले तो फिर मुलाकात हुई क्या आज? हाँ, तो ये हमर ले शुरू होगे मया कहानी के अगर बात करे जाए, ये ह रिकॉर्ड पे रिकॉर्ड दर्ज करावत हे। वो हमर बर छत्तीसगढ़ इंडस्ट्री बर भी बहुत मायने रखथे ऐसे फिल्म ह। हाँ। त आप मन जब ये फिल्म करत रहे हो, त ऐसे आशा रहिस कि अतेक चल जी पिक्चर? नहीं, एक तो काय फिल्म के कहानी और ओकर बाद सतीश जी के, काय के सतीश जी बहुत पारखी, वो का बोलते हैं, जौहरी है, है ना? जेन एक से एक कलाकार ला खोज के निकालिन और उनकर से काम ले होना और सबसे बहुत बढ़िया काम करवाए है। तो वही टाइम वैसे लग गई रहिस कि पिक्चर तो कुछ ना कुछ होना है, पॉजिटिव वे में बहुत बढ़िया रिजल्ट देही, ये तो समझ में आ गई रहिस। गाना जब हमन सुने तो गाना के बारे में तो कोई समझ में आ गई रहिस कि गाना तो एक से एक सुपरहिट होना चाहिए। ऐसे ये सब थोड़ा एहसास होना शुरू हो गए रहिस। अब देखो, जब फिल्म 5 मई के रिलीज होइस, ओकर बाद सब दर्शक मन के अतका प्यार मिलत हे, अतका प्यार मिलत हे। नहीं, आप मन बर कतेक चैलेंजिंग रहिस हे कि आप एक तो मोर छैया भुइयां में अपन दादाजी के रोल निभाए, बहुत बेहतरीन रहिस हे वो अदाकारा, लेकिन आप मन ला एक प्रोफेसर के रोल दिस हे, ओमा हीरोइन के पिता के रोल आप मन ला निभाइस हे, जब वो कैसे चैलेंजिंग रहिस, आप मन कैसे तैयारी करे ओकर लिए? नहीं, बहुत तैयारी का है, जैसे मतलब प्रिंसिपल साहब के जो कैरेक्टर है, तो हमन बैठे बात करन, सतीश जी से बात करन, ये कैरेक्टर कैसे का है, समझाओ, तो वो अपन हिसाब से अपन कैरेक्टर ला समझाए, का है कि पूरा कहानी के जानकार तो सतीश जी का, वो डायरेक्शन देवत हे, तो वो तो मालूम रहिस हे सतीश जी ला, तो समझाए हमला कैरेक्टर, देखो कैरेक्टर ऐसे है, ऐसे बताएं, ऐसे करना है, ओकर ऐसे सोच के ऐसे चलते हैं, तो ओकर मान से फिर हमन इमेजिन करें कि भाई कैसे करना है। अब करे के बाद फिर जब अब हमला का है, मतलब हमला सर्टिफिकेट कौन देथे डायरेक्टर, जब सीन जब होथे, अब बोलथे हाँ ओके, एकर मतलब हमारा काम सक्सेस हो। और पप्पू चंद्राकर जी के साथ आप मन के जो तालमेल है, बहुत कॉमेडियन अंदाज में इतना बेहतरीन तुकबंदी रहिस हे ओकर, तो का जवाबे नहीं होगा। आप मन के देखे सर, पहली शुरू में आप मन के शॉट होथे जो भिंडी वगैरह के, भिंडी टमाटर के। हाँ, हाँ, वो बहुत जनता मन पसंद करथे, एकर बारे में का आप मन बोलना चाहते हैं? नहीं, वो सीन बहुत बढ़िया बने हैं। कितना प्रिपेयर करे रहे सीन के लिए? कितना? कितना तैयारी करे रहे सीन के लिए आप? अच्छा, हाँ, देखो वो का है कि पप्पू चंद्राकर जी लोक कलाकार है, बहुत मंजे हुए कलाकार है और बहुत समय से, कई साल से करत आत हे। तो ये तो मैं मतलब ऐसे मैं बोलूँ कि मोर सौभाग्य है कि मैं पप्पू चंद्राकर जी के साथ में काम करें, काबर छत्तीसगढ़ के नामी कलाकार है। और बहुत कमे दिखथे बड़े पर्दा में। और बहुत कमे दिखथे, सही कहा, बहुत कमे दिखथे बड़े पर्दा में। तो एक बड़े संयोग रहिस हे कि बड़े पर्दा में अतेक बड़े कॉमेडियन के साथ में काम करे तो बहुत मजा आ गया। अच्छा सर, आप मन कहाँ रहिथव सर? एकदम गायब हो गए रहे, एकदम। आप मन आवत भी नहीं रहे सिनेमा में, बहुत कम दिखे। नहीं, मैं का है, मैं अउ का है, मोर थिएटर के एक्टिविटीज वो चलत रहिथे, है ना? और ओकर साथ में पहली जन तो आकाशवाणी के भी, मैं वहाँ के भी कलाकार हूँ, मान्यता प्राप्त कलाकार हूँ। ओकर बाद शासकीय विज्ञापन जितना चलथे, मैं वहू काम करता हूँ। अच्छा, समय नहीं। अब फिल्म के ऐसे कि जहाँ जिसे जरूरत पड़ती है। अच्छा, आप मन कौन से थिएटर से जुड़े हो सर? ओकर बारे में कुछ जानकारी दे दो हमर दर्शक। मैं रंगमंच से जुड़े हूँ, ठीक है, हिंदी रंगमंच से। अच्छा। और हिंदी रंगमंच करे के साथ वो मैं करीबन 80 से चालू करे, 1980 से। अच्छा सर, आप मन के फेमस डायलॉग में से कौन से एक आध डायलॉग ला थोड़ा सुना देते, काबर थिएटर में सुने जनता मन, रियलिस्टिक में सुनना भी चाहते। मैं एक डायलॉग ला बतात हूँ आपला, जेन प्रिंसिपल साहब के इंट्रोडक्शन शुरू होथे, परिचय चालू होथे, जेन असेंबली होए के बाद में, प्रार्थना होए के बाद में प्रिंसिपल के जब परिचय कराए जाथे कि भाई आज से हमार नवा प्रिंसिपल साहब फलाना शर्मा जी के लिए बताथे। शर्मा जी जेन डायलॉग बोलथे, तो वो काबर के स्वभाव से बहुत कड़क है, बहुत डिसिप्लिन वाले, अनुशासन वाले। तो वो कहाथे, मतलब बोलथे प्रिंसिपल साहब ह, एक बात कान खोल के सुन ले, मोला सबसे ज्यादा नफरत कोई बात से है, वो हर है अनुशासनहीनता। अनुशासनहीनता मैं बिल्कुल बर्दाश्त नहीं कर सकता। काबर कि जेन इंसान में, जेन आदमी में अनुशासन नहीं होवय, कभू वो अपन जिंदगी में तरक्की नहीं कर सकता। बात समझ में आइस कि नहीं आइस? जी सर। चलो फिर अपन अपन क्लास में जाओ। ये कर। अच्छा सर, अमलेश नागेश अभी डेब्यू करे रहिस हे, अमलेश नागेश तो अभी डेब्यू वाला, लेकिन आप मन पुराना एक्टर, ओखर एक्टिंग वाला कितना आप मन मतलब परसेंट देना चाहत हो, का कहना चाहत हो? नहीं, अमलेश नागेश बहुत अच्छा काम करे। और जैसे कहानी के मांग रहिस, कहानी के मांग रहिस, और हम चर्चा करन सतीश जी के साथ में कि कैसे टाइप का कैरेक्टर है, का है, हीरो के का है। तब कभू जैसे बैठ के ब्रेक टाइम में, चाय के टाइम में समझाए, कभी बताए पूरा कि वो कैरेक्टर कैसे है। तो अमलेश नागेश ह जतका सिंपल सोबर, ऐसे मतलब सीधा साधा लड़का के जेन कैरेक्टर है, ओला भरपूर जिए है, बहुत अच्छा जिए। मतलब जेन हमन चाहत रहेन कि नेचुरली। बिल्कुल, बिल्कुल वही बात, बिल्कुल वही बात, वही बात। अच्छा, विद्यासागर के नाम कौन दे रहिस सर? इतना अच्छा फेमस नाम कौन ला रहिस विद्यासागर के नाम? जैसे मोहन ठाकुर जी ला हमन आज भी गिरधारी के नाम से जानथन, वही प्रकार से एक बोले जाए तो जो नाम है, हाँ। अमलेश नागेश के जो नाम रखे गए हैं, बहुत सटीक और सुंदर है, हाँ। विद्यासागर। कौन रखे रहिस सर ये नाम ला? ये हमारे सतीश जी, काबर के ओकरे लिखे स्क्रिप्ट है। हाँ, हाँ। और तो पहली से तय रहिस हे। कि विद्यासागर रखना चाहिए। विद्यासागर रखना चाहिए। अच्छा, अच्छा। अच्छा सर, आप मन कहाँ रहिथे? मैं भिलाई में रहता हूँ। अभी नेक्स्ट प्रोजेक्ट में कोई ऐसी फिल्म आत हे आप मन के जेकर? अभी तो यही फिल्म ला हमन एंजॉय करत हन, एकर बाद देखे जाही फिर। तो बहुत बहुत धन्यवाद सर, हमारे चैनल से जुड़े के लिए। धन्यवाद। एक ठन गाना गुनगुना दो सर, आपे मन के, काबर के कोई भी गाना, कोई भी गाना हो, फेमस है आप मन के गाना, कौन सा फेमस है? चलो, वो टाइटल सॉन्ग। मोर शुरू हो जातिस मया के कहानी, एक घांव त मोर कोती देख लेते रानी। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। जय जोहार संगवारी हो, मैं संगीता निषाद। मैम, एक महीने से भी ज़्यादा हो गया, छठवां सप्ताह शुरू होने वाला है, ले शुरू हो गया मया कहानी। आप मन के एक्टिंग ला बहुत ही ज़्यादा पसंद करथे छत्तीसगढ़ के जनता मन, ऐसे खुश कि माँ के अपन किरदार प्ले करे। का कहना चाहता छत्तीसगढ़ के जनता मन? मैं सबसे पहले तो छत्तीसगढ़ के जनता मन ला बहुत बहुत धन्यवाद करना चाहत हूँ, जो हमर ले शुरू होगे मया के कहानी के फिल्म ला बहुत पसंद करत हे, बहुत ज़्यादा पसंद करत हे। और मैं इसने चाहत हूँ कि हमर ये फिल्म 100 दिन तक इसने चलते रहे भीड़, और आप मन इतना ही प्यार देत रहो, मया दुलार देत रहो। मैं जनता से यही अपील करत हूँ। का आप मन सोचे रहे मैम, ये पिक्चर इतना ज़्यादा सुपर डुपर हिट हो जाए? हाँ, ये तो बिल्कुल बात सही है कि काबर ये सतीश सर के फिल्म है और सतीश सर के ऐसे कोई फिल्म नहीं है जो हा सुपर हिट नहीं जाए। हिट तो बहुत दूर की बात है, सुपर हिट नहीं जाए। हाँ, सुपर हिट नहीं जाए, ऐसी वाला कोई बात नहीं है। तो हमला बिल्कुल यकीन रहिस हे कि सतीश सर के फिल्म सुपर डुपर हिट जाही करके। एक बात और बोलना चाहूँ मैडम, जैसे एक ऐसे ऑडियंस भी है जिन्हें लगातार वो पिक्चर ला पाँच बार, छः बार देखा, ओकर देख के भी मन नहीं भरत, ऐसे ऑडियंस ला का आप बोलना चाहता आप? सतीश सर ऐसे जादू करथे फिल्म में कि इंसान के सोचे के क्षमता नहीं रहे। मतलब सतीश सर ऐसे व्यक्ति हैं हमर छत्तीसगढ़ के लिए, मतलब छत्तीसगढ़ इंडस्ट्री के लिए भगवान है। देखे जाए तो वो फिल्म मन में ऐसे पता नहीं जादू डालथे कि हर ऑडियंस दो बार, चार बार, पाँच बार नहीं, 10-10 बार देखथे तो भी ओकर मन नहीं भरे। ये सर के जादू हरे। कई ऑडियंस ऐसे भी बोलथे कि भाई, पिक्चर देखे रहे, ले शुरू होगे मया कहानी, लेकिन वो कहानी पिक्चर देखे के बाद कब शुरू होइस, कब खत्म होइस, पता नहीं चला, काबर कि पब्लिक ऐसे बांध के रखे पिक्चर। कि जब थिएटर के अंदर जाथे, कतका जोर इंटरवल हो जाथे, कब पिक्चर पूरा हो जाथे, आदमी ल हवा नहीं लगय, समय ऐसे बीत जाथे। तो ऐसे कंटेंट बर का बोलना चाहत हो आप? अभी जैसे कहूँ ना, सर की मेहनत है कि वो सुबह 4 बजे से उठथे और रात 12 बजे तक हमन ला, जैसे मैं एक दो बार और फिल्म करे हूँ सर के साथ, लेकिन छोटे करे हूँ। इनमें थोड़ा ज़्यादा रोल है और मैं इनमें ज़्यादा देर तक रहे हूँ, तो सर की तबीयत भी खराब हो गई रहिस हे फिल्म के दौरान। ओकर बावजूद सर के जो लगन रहिस हे, ओकर मेहनत रहिस हे, वो हम ये फिल्म में रंग लाए है और हम सब कलाकार मन ला इतना अच्छा काम करा है और छोटे छोटे बारीकी से बारीकी चीज ला सर सोच समझ के करथे। पब्लिक ला का चाहिए, एक फैमिली वाले मन ला का चीज सोचना है, समझना है, ओला महसूस करना है, युवा जो मन है वो मन ला का चाहिए, वो सर सबके दिमाग के सोच के करथे। मैम, एक डायलॉग आप मन से हम, एक आध डायलॉग एक पिक्चर के कोई। मोर तो ऐसे डायलॉग नहीं है भैया, लेकिन हाँ, सब डायलॉग में बहुत हंसथे। मैं अपन पति ला जब मैं बोलथों कि भिंडी टमाटर ले आओ करके, तो मोर इतना जोर से चिल्लाथे मोर पति ह, देखे हो आप मन ह, जितना झन मन देखे होथे, तो आप मन वहाँ देखो। वो तो हमर मन के बहुत ज़्यादा डायलॉग मतलब है, लेकिन ऐसे पंच डायलॉग नहीं हो, ओकर सेती नहीं बोल सकन। बाकी आप मन सब फिल्म में अच्छा, मैम, मूवी के एक्सपीरियंस आप मन से जानना चाहूँ, कैसे, का एक्सपीरियंस? ऑडियंस तो बहुत अच्छा है और मैं चाहूँ कि सारा ऑडियंस बहुत प्यार दे, बहुत दुलार दे। हमर छत्तीसगढ़ में जितना भी कलाकार है ना, हमन बहुत मेहनत करथन। आप सबसे निवेदन करत हन कि आप मन हर फिल्म ला अपन मया दुलार आशीर्वाद ऐसे देते रहो। चलते चलते दो एक आध गाना गुनगुना देते मैडम। ये फिल्म में एक गाना बहुत अच्छा चलथे, जेला लोग यूट्यूब में बाद में ही सब है ना। कभू हंसाथे ये हा, कभू रोवाथे रे, कभू हंसाथे ये हा, कभू रोवाथे रे, ये रोग हा मया हा, अड़बड़ सताथे रे, अड़बड़ सताथे रे, ये रोग हा मया हा, अड़बड़ सताथे रे, अड़बड़ सताथे रे। बहुत बहुत धन्यवाद मैडम, जय जोहार, जय जय जोहार। और आप मन सबे फिल्म ला हमन ला इसने प्यार दुलार आशीर्वाद देते रहो। हम कलाकार मन आप जनता मन बर बहुत सारा काम करत हन। धन्यवाद। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं आकाश सोनी। अब मैं ले शुरू होगे मया कहानी देखे बर आया हूँ। और तारीफ का करना, आप सबो झन जानत हो, सोशल मीडिया में हर जगह बगरा गे कि फिल्म कैसे है। मैं बस ये बोलना चाहूँ, एक शब्द बोलूँ कि ये फिल्म जो है फाड़ू फिल्म है। ऐसे फिल्म छत्तीसगढ़ी इंडस्ट्री के लिए बहुत ज़्यादा ज़रूरी है और वैसे फिल्म बने हैं, दर्शक मन के तो प्यार मिलत है, नो डाउट। और मैं भी चाहता हूँ आप सबो झन जतका भी बचे हो, आप मन भी आओ, झटकुन फिल्म ले शुरू होगे मया कहानी देखो। अभी तक कम से कम जो रिपीट ऑडियंस है, ये फिल्म ला चार घाव, पांच घाव देख चुके हैं। सर, आप मन कितना बार देखे पिक्चर ला? मैं दूसरा बार देखे। दूसरा बार। अच्छा सर, महूँ कुमार तहूँ कुमारी में आप मन काम करे रहे, उस समय की याद आ गई कि नहीं आ गई पिक्चर जब देखे होते? नो डाउट, बहुत ज़्यादा याद आथे। और सतीश सर के वो जो तरीका है काम करे के, वो मनोज सर से भी काम जो तरीका है वो कर ले, बहुत ज़्यादा मैच करथे। तो दोनों जन के जो जॉनर है वो बहुत सेम है और बहुत अच्छे तरीके से काम करथे। और मैं जनता मन से बस यही बोलना चाहूँ कि छत्तीसगढ़ी फिल्म ला प्यार मिलत है और ऐसे ही प्यार हर फिल्म ला दूँ। धन्यवाद। ये फिल्म के एक बहुत ज़्यादा, मतलब, मोर दिल के करीब गाना है, मैं ओमा रील भी बनाया हूँ। अरे वाह। मोरो शुरू हो जातिस मया के कहानी, एक घांव तो मोर कोती देख लेते रानी। मोरो शुरू हो जातिस मया के कहानी, एक घांव तो मोर कोती देख लेते रानी। अब देखे सकत हो, ये भीड़ भाड़ है हमर ले शुरू होगे मया कहानी के संडे स्पेशल में। आज भीड़ चकाचक है। पार्किंग देख के आप मन अंदाजा लगा दो, पब्लिक तो अंदर चले गए हैं, कुछ पब्लिक अभी भी आवत है बॉक्स ऑफिस की तरफ, अपन टिकट के बारी के इंतजार करत है। और कहीं ना कहीं ये प्रभात टाकीज के ऐसे सुनहरा पल है कि जेला सब जिए कोशिश करत है, एकर जोन दौर है वो कम होबे नहीं करत है। और दौर नहीं होही भाई, आज भी कमी नहीं, पिक्चर इतना सुपर हिट है, कोई दिक्कत नहीं पिक्चर की। कोई दिक्कत नहीं, कहा तो छाप सकत हो जितना छापना है, ततका कहा। इंटरवल में भी पैसा दे बर तैयार है इंसान मन। तो का बोलना चाहत हो लिव जी, अपन ये सुभाष बारले जी? इंटरवल में भी पैसा दे बर तैयार है भाई ये पिक्चर के लिए। मतलब आधा थोड़ा देख के, मतलब खड़े खड़े बर देखे बर तैयार हो सकत है, तो आदमी है तो फिर ले शुरू होगे मया कहानी। ठीक, धन्यवाद भाई। कैसे लगे पिक्चर वो? पिक्चर बाहर कैसे लगिस गा? एक नंबर, चार बार होगे देखत। चार बार होगे देखे, तबो नहीं मन नहीं भरे। हैं? तबो अच्छा लगे। ओकर अपन ससुर ला एक घाव फड़काना रही। हाँ, अउ मजा आती। अउ मजा आती। ठीक, ठीक। कैसे लगे पिक्चर बताओ और भैया, कैसे लगे पिक्चर? बहुत अच्छा। देखे सकत हो भैया, सब अपन अपन मतलब है। देखे सकत हो पिक्चर के ताबड़तोड़ रिस्पॉन्स है, पब्लिक निकलत है। और इतना तपती गर्मी में भी फिल्म ला इतना मया दुलार मिलत है, तो कहे का सकत हन पिक्चर के बारे में। तो भाई कैसे लगी पिक्चर का? जबरदस्त है नहीं? हाँ, देखे सकत हो पिक्चर के कहानी। हाँ, कैसे लगी पिक्चर? अभी देखे नहीं है ना, अभी देख के आहू तो बताहू। ठीक, ठीक। का नाम है चैनल के? यश राज विनायक ऑफिशियल। ठीक है, हमन आबो मिलबो। हाँ, जरूर। अभी देखे नहीं है। ठीक, ठीक, ठीक। ये तो जतके पब्लिक अंदर आवत हे, ओतके पब्लिक बाहर जात हे। तो कैसे लगी पिक्चर जी? है ना? तो गीत संगीत की अगर बात करे जाए, स्टोरी की बात की जाए, तो कैसे लगी? बहुत ही अच्छा है। कहाँ से आए आप लोग? हम लोग यहीं से रायपुर। कै बार हो गए देखा था? पहला बार है। अरे, पहले चलो, बहुत अच्छा। देख लो भाई। देख लो। खतरनाक भीड़ है, भीड़ ला कंट्रोल करना भी एक अपन आप में एक मस्त पिक्चर था। आप सभी लोग आइए, देखिए, बहुत आनंद आया, बहुत एंजॉय किया हम लोग। बहुत बहुत धन्यवाद सर। Thank you. देख सकत हो, हमर फिल्म ले शुरू होगे मया कहानी के, ऐसे कहानी चलत हे, ये पूरा 40 दिन पूरा होने वाला है हमर प्रभात टाकीज में। और ये जोन 5 मई के जोन फिल्म शुरू हो रहिस हे, ओकर दौर अभी भी चलत हे, ओकर रिस्पॉन्स बहुत बेहतरीन है। भाई मन ह अपन अपन सेवा संभाल के रखे हे पार्किंग के, और ये पार्किंग की व्यवस्था है, और साथे साथ भीड़ मन अंदर है, और काफी रोमांचित फिल्म है, बहुत ले शुरू होगे मया कहानी, जोन शुरू हुए हे 5 मई के, आज तक चलत हे। पार्किंग की व्यवस्था नहीं कर सकत हे, तेकर सेती बाहर में कर उनके पार्किंग व्यवस्था दे गे हे, और कई झन तो लहुट लहुट के भी जात। ये देखो, ये देखो, ये पब्लिक है, और पब्लिक आते जाते है। सेकंड शो लगने वाला है, फर्स्ट शो चलत हे, एंडिंग है, और साथे साथ में ये भाई बोलत हे कि मोरो ल देखा के गे हे, कतका शुरू से लेके आखिरी तक के देखत मंजर ला, कतका खुशी लगत तोला, अतका लोगन मन ला संभाल के, कुछ बता सकत हस? बहुत अच्छा लगा। बहुत अच्छा लगा। तो देखो, वो भाई मूवी है बेहतरीन, 150 दिन चलाएंगे। हाँ, वो देखो, 50, हमन 100 दिन के बात करत हन, हमन 100 दिन के बात करत हन, ये 100 दिन। ये भाई मन ह, पैसा के, कैसे लगिस हे पिक्चर यार? है ना? जोरदार लगे यार। हाँ। काटी पिक्चर यार। काटी। कैसे लगिस हे पिक्चर, देख के आत हो का? पहले देख तो ले भैया, फिर अच्छा, देखे नहीं हो यार, मैं कहा था निकला था तो देख रही का कहा था। देखो, हमार पब्लिक छूट गए है, पब्लिक मन से, देखे सकत हो, ये हमर पार्किंग है, हमर प्रभात टाकीज के, और जेन भीड़ दिखत है, जतके भीड़ गाड़ी के, ओतके पब्लिक के है। अब ये तो फर्स्ट शो है, एकर बाद संडे स्पेशल के सेकंड शो के भी तैयारी चलत है। तो जतका भी दर्शक मन नहीं देखे हो, तो मन आओ, जेन देख रहे थे, मन आओ। काबर कि यह फिल्म सुपर हिट है, डुपर हिट है, ओला 100 दिन पूरा होए में कोई रोक नहीं सके। तो जय जोहार, जय।